हेलो गाइज, कैसे हैं? उम्मीद करते हैं बहुत ही बढ़िया होगे। मेरे बारे में बहुत। हेलो गाइज, कैसे हैं? उम्मीद करते हैं बहुत ही बढ़िया होगे। तो आज सबने ब्लॉग देख ही लिया होगा, जो बड़ी बड़ी बड़ाइयाँ मेरे बारे में बहुत तारीफ होने लग रही हैं, ठीक है। फ़ोन तो मेरे पास मैंने किया था, 6 महीने के बाद उसके पास मैंने फ़ोन किया था, जब उसके स्टेटस लग रहे थे ना रोने वाले मुस्कान के, जब मैंने फ़ोन किया था, ठीक है। वो कह रही है ना मेरे पास कोई फ़ोन नहीं आया, फ़ोन की लिस्ट मैं दिखा देती हूँ। फ़ोन की लिस्ट तो बेटा मेरे पास पड़ी है, ले मैं दिखाऊंगी, स्क्रीनशॉट लगाती हूँ, ठीक है, जो मैंने किए थे। और मुस्कान नु कहो है ना भाई, मम्मी ने मेरे बात ही नहीं करी, मेरे से तो कोई बात ही नहीं करी है मम्मी ने। 6 महीने पहले मैंने कौन सी तेरे से बात नहीं करी थी? जब तू नु बोली ना, हमारा घर का मैटर है, आप कौन हो दखल देने वाले, ठीक है। जब स्टेटस तूने रोने वाले लगा के, फिर भी मैंने पहल करी ना, मेरी बेटी है, के बेरा के कौन के कहंदा होगा, मैं करूँ फोन, फिर भी मैंने करी तेरे ते बात, ठीक है। याद ना तो मीनू ने पूछ लियो, मीनू धोरै तै ना फोन करा था, रोंदी रोंदी ना मम्मी से। मीनू का मेरे पास फोन आया, बोला दीदी मुस्कान के पास है ना, एक बार फोन कर लो। मैं कोई नहीं बेटा, मैं कर लूंगी, मन्ने कोई सी दुश्मनी थोड़ा ना है, बेटी है खैर मेरी, जाम रखी है भाई, मैं क्यों ना करूंगी फोन, मैं करूंगी। मैंने किया तेरे पास फोन, तन्ने के कहा, आज बड़ी याद आ गई। यही कहा था ना, मन्ने तो नहीं कहा भाई, फिर भी मैंने नुए पूछा, बेटा कोई तकलीफ तो नहीं था ना, कोई दिक्कत तो नहीं? कोई दिक्कत नहीं है मेरे को तो, मैं ठीक है। मैंने वहीं पे फोन काट दिया था। रही बात डॉलर की, बेटा कौन से मैंने डॉलर खा लिए? पहला मैं कमाई इस डॉलर की खाया करदी के? सदा मन तो नहीं, 8 साल के थे ना, तो सिलाई करके खाया यार, सिलाई करके ही खान लग रहे हम तो। 13 साल के ठीक है। हम तो। और 13-14 साल के हम तो ब्याह भी दिए थे, और फिर भी सिलाई करके ही खावां हाँ। डॉलर की कमाई, यानी कि ये डॉलर ही देवां हमने तो, और तो कोई हमने देंदा ही नहीं डॉलर, ठीक है। दूसरी बात, हमने कोई किमे कहंदा नहीं भाई, डॉलर का, कौन से डॉलर खा लिए? कौन से मैंने भाई के नाम तै डॉलर खा लिए, भाभी के नाम तै खा लिए, मैंने तेरे नाम तै खा लिए, और बहन का नाम तै। हैं, बहन का नाम तै खा लिए। डॉलर तो तम भी खाओ हो, तम के कूड़ेदान में करके आओगे ये? या कड़ियां कुत्ते बिल्ली ने खुआ के आओ ये रुपये? और कोई है नहीं बेटा, सारा अपने हिसाब से जीवा है। डॉलर वास्ते कोई ना तो कमाई खांदा, ना इनके ऊपर रहंदा कोई, ठीक है। डॉलर तो के बेरा कौन गिना है, कौन नहीं गिनदा, इतने तो डॉलर भी नहीं आंदे जितने हम गिनांगे। क्या ना डॉलर गिनते तो क्या ना टांके लगाने पड़ते। रही बात दूसरी, के कहो तू जन्मदिन पे फोन नहीं किया? फोन सबूत वरदान है। ओ छोरे उरा रे, उरा तू। तो सौदा सारा बाहर हो लिया, क्योंकि सच्चाई इसने बेरा है, मन्ने बेरा है, मेरे गैल के बीती है, के होया है, के नहीं होया। जो वरदान बताओगा, मैं तो चल 100 झूठी हूँ, 100 गंदी हूँ, ठीक है, इसका भाई तो सही होगा, जिसका गैल उसकी बात हुई है फोन पर। जब मैं आईसीयू में थी, इसका धोरै फोन आया मुस्कान का। जब दीदी का फोन आया तो मैंने उठाया था। हाँ। मम्मी थी आईसीयू में, मम्मी के डिप्रेशन था बहुत। ये ना मेरे तै कोन बताई ये बात है, आज बताने लग रहा है मेरे तै, क्योंकि उन्हें ब्लॉग डाला जब बताई ना मेरे तै। दीदी ने बोला कि मम्मी फंड खिंडाने लग रही है, ये सब कुछ नहीं है, तू झूठ बोल रहा है। मैंने बोला नहीं मम्मी सही में आईसीयू में है। फिर भी दीदी ऐसे कर रही थी। और मैं राखी पे गया जब भी ड्रामे कर रही मम्मी तो। जब भी दीदी ने सारा सामान वापस भेज दिया था जो जो मैं लेके गया था, और मम्मी और 1.5 घंटे के बाहर खड़े थे। दीदी ने ये तक नहीं कहा कि घर में आ जाओ आप। दीदी ने बुलाया भी नहीं मम्मी, और मम्मी भी खड़ी खड़ी वहाँ पे इतना रो रहे थे, फिर भी नहीं बुलाया। गुस्सा तो उठा है। गुस्सा, ये इसने मेरे तै बताई, मम्मी उसने ये बात बोली है, एक बार भी नहीं बताई, मम्मी मुस्कान ने ऐसे ऐसे बोला है। तेरा ठेस पहुंचा है। आज इसने जब उनका ब्लॉग आया ना, जब इसने कहा मम्मी नू नू दीदी बोली थी, या नू कहा ना मेरे तै बात नहीं करी। 6 महीने पहला बेटा मन्ने फोन कोन मिलाया था तेरे धोरै, जब तन्ने स्टेटस लगा रखे थे रोने धोने वाले, जब मैंने फोन करा, मैं मुस्कान कोई बात होगी के? तन्ने के कहा, आपको क्या दिक्कत है? उसका तो मैं आगे के जवाब दूंगी बेटा? उसके बीच में इसका धोरै भी फोन आया था कि कोई? हाँ, फिर मैंने इससे भी दिया, मैं मुस्कान का तू कर ले बात। इससे भी, हाँ, ठीक है, ठीक है, करके फोन काट दिया था। उसके बाद तन्ने जन्मदिन पर फोन करया, गुड्डू के फोन करा था ना, जब गुड्डू का बर्थडे था, तने फोन करा? क्या बोली? उठाया नहीं। उठाया नहीं था। 12 बजे के 5 मिनट पे हमने फोन कर दिया था, बर्थडे विश करा। इसने भी स्टोरी लगाई, मन्ने भी लगाई। दोता तुम्हारा भी है खून, म्हारा खून जलदा के है? तो या नू कह ना बर्थडे पे बुलाया गया था, बुलाया कोन्या था, इन्ने नू कहा था मेरे तै, आपने बर्थडे पे आना है, नहीं आना है? ये कौन सा तरीका है बुलाने का, नू तो बता दे मन्ने एक बारी। बुलाए उसने जावा है, भाई मम्मी आपका दोते का बर्थडे है, सबने बुलाने लग रहे हैं, आप क्या करोगे, आओगे कि नहीं आओगे? आओगे क्या नहीं आओगे बर्थडे पे, बताओ आपका क्या प्रोग्राम है? अर नू कह ना सासू का फोन आया था, या नू कह सासू के आवाज आ रही थी पीछे से। तो आवाज, चिराग ने फोन उठाया तो चिराग बोला, भाई उसकी मम्मी तो है नहीं, बाहर जा रही है। उस टाइम में डॉक्टर के ही थी, ठीक है। और चिराग के हाथ में फोन था, सारे हैंडल चिराग ही करन रहा था फोन, क्योंकि वो दवाइयाँ लेने जान रहे थे और वरदान था घर, ठीक है। जो नू कहवै ना भाई, मम्मी ने फोन नहीं उठाया, चिराग के हाथ में दे दिया। इतनी तो मैं गिरी हुई कोनी, किसी के फोन आवे तो मैं ठाऊँ नहीं, ठीक है। ठीक है, तन्ने सौ जरूरत पड़ेगी माँ की, पर फिर भी मैं तो आधी रात में ओड़े खड़ी पाऊंगी। तू नू कहोगे ना, मम्मी मन्ने या दिक्कत है उरे। सही बात है, बेटी है अपनी। बेटी जाम राखी है बेबे, नू तन्ने भी अपना बेटा जाम रखा होगा, तन्ने भी बेरा पटदा होगा भाई, हाँ मन्ने जाम्या है, तो मन्ने भी तू नुए जामी थी, जिस तरह तेरे दर्द आए तो उस तरह मेरे भी आए होंगे, ठीक है। जिंदगी भर बेटी रहोगी भाई। और यो कदे आज लग ब्लॉक में नहीं आया, सिर्फ आज ना रोंदी ना सुबह की हालत में देख ले क्यों रही है। सिर्फ मेरे खातर नहीं, नू कह मम्मी मैं बताऊंगा कि के बात हुई थी। हाँ, तू तेरे पापा तै के बोली, फोन करके नू बोली, कांटा लगा दो, एसपी तो मना कर गया है, हम नहीं आएंगे ना जाएंगे। ये बात कोन बोलती तू? ये भी तो बोलना, भाई एसपी ने मना कर रखा है मेरे से आने से जाने से, मेरी मम्मी मेरे पापा नू ना करे तू, ठीक है। जो सी बात है ना बेटा, वो सच बोल, दबाओ माँ का ना बोल। और मन्ने कौन सी तेरी स्टोरी लगा दी, मन्ने तेरी स्टोरी कौन सी गा दी बेबे, माँ बेटी की जो सी तन्ने मेरे ते बताई, मन्ने तेरी गा दी। जो तू मेरे पर इतना बड़ा इल्जाम लगा दिया तन्ने मेरे ते, भाई मम्मी ने ना तो मेरा तो जो सी बताई थी वह आगे ल्याके खड़ी कर दी। मन्ने मेरा एक ब्लॉग में ठा के दिखा दे, मन्ने तेरी स्टोरी बता रखी है कोई भी, और के बता रखी है, क्यों बताऊंगी? मेरी बेटी की सौ माँ बेटियां की बात हो, मैं सारी सोशल मीडिया पे करूंगी की? और दूसरी बात, जो सी तू नू कहो है ना, डॉलर गिनते हो, डॉलर की कमाई कोन चाहिए बेटा अपन। यो डॉलर तो अपना हाथ है, दो हाथ लाऊंगी तो डॉलर, दो सूट में 2 डॉलर ही आओगे। एक सूट के 1000 है, इतने तो इसमें भी कोनी आंदे, 1000 रुपये तो डेली के, समझ गई? 2 घंटे में एक सूट से मैं 1000 मेरे हाथ में आ गए, मुट्ठी में तुरंत आ गए। डॉलर पे हम ना तो उम्मीद करदे, ना करूँ। अर रही बात तू नू कहो ना, कसम खा जा तेरे छोरे की, जै तन्ने मेरे तो एक भी नू कहा, मम्मी तेरे तो हम गुरुद्वारे न मानो ना, तो कर जा। झूठ बोलो, इतनी बोलो। डॉलर कमाते हो, बेटी के कमा लेगी, खा लेगी, बेटी को बदनाम करके क्या मिल जाएगा? बेटी तो मैं क्यों बदनाम करूंगी? जब नू बता, जब तो मैं सारी बात करन ला रही हूँ, सारी बात सोशल मीडिया पर ल्यान ला रही हूँ, तो तन्ने मामी का घर का तो बेरा था, तू चली गई, तन्ने अपने घर का कोन बेरा था? एक दिन पहले आई थी राखी पे, वो मैं दाखिल में 2 दिन बाद तो हो गई थी। जब तो कोनी रास्ता भूली थी घर का, घर में वरदान कोन पा था कि मेरे पड़ोसी कोन पा थे, जिससे तन्ने फोन नंबर लिया, फोन करके चिराग तै पूछा, चिराग ने के बेरा कोन था, मेडिकल का एड्रेस चिराग ने डाल रखा तेरे व्हाट्सएप पे, ठीक है। कदे सोच दे तो हमने मन्ने बेरा कोन किसी चीज का, व्हाट्सएप पर चिराग ने तेरे व्हाट्सएप पर रखा है मेडिकल का एड्रेस, ठीक है। तू नू कह मेरे को तो पता ही नहीं था किसी चीज का भी। तम तो मैं ड्रामे करती दिखूं थी, ड्रामे कर रही है। इतना कौन सा मैंने ड्रामा कर दिया, नू तो बता दे भाई, और मैंने ड्रामा कर दिया था। यानी कि मैं असली में बीमार हूँ तो मेरे ड्रामे हैं, हैं? मैं झूठा भी कोई नाटक कर दिया तो तुम तो असली में मन्ने नू कहोगे ड्रामे कर रही है। मैं तो चल झूठ बोलूँ, ये छोरा तो झूठ कोन बोलता। जब तन्ने फोन करके इसतै पूछा, मम्मी ठीक के नहीं है, तू बोली ड्रामे कर रही होगी। वरदान तै पूछा था तन्नै? तन्नै बेरा तेरा भाई तो आगे आवै कोनी, कदे ना आया बेचारा यो आगे। सिर्फ आज नू आया है, इसकी मम्मी की इसनै हालत देखी नहीं गई। यो कदे गाइस आज लग मेरे ब्लॉग में दिख्या के, आपनै नू बता देणा। ना तो मेरा सुख में यो उसमें आवैगा खुशी में, ना यो मेरा कदे गम में आगे आवैगा ब्लॉग में, क्योंकि यो इस ब्लॉग तै बहुत दूर है, ना यो आणा चाहता इस ब्लॉग में। तो आज सिर्फ मेरे वास्ते आया है ब्लॉग में, ठीक है। अब तो तेरे पापा ने कहो थी ना, कांटा मार दिया, एसपी ने कह दिया तो कांटा मार दिया। बेटा, जरूरत हर किसे नै पड़ै, हर जगह, ठीक है। तन्नै ही पड़ेगी, कदे तो पड़ेगी, आज नहीं तो कल पड़ेगी। पर तू नू कह ना, मेरे दरवाजे खुले हैं, मैं नू कहूँ, मेरे सारे 24 घंटे तेरे वास्ते खुले हैं। कोई आया, कोई आए जा, तेरा घर है। किसे टाइम घड़ी रात आ, दिन आ, रात आ, चल मेरी तो छोड़, अपने भाई की तो हो सकै है। म्हारे तो वे भी कोनी। म्हारे तो वे भी नहीं है। कौन सा हमारा जो आधी रात नै हम आवाज मारेंगे, कौन सा खड़ा पावैगा बेबे? चल, तेरा तो भाई है बहन, ना बुद्धि है, सब हो जागा स्याणा यो भी कदे। मेरे मरे पाछे तो यो है तेरा। इसकी तो बण कर रह ले, कम से कम इसकी तो हो जा, इसकी बेबे तो कुहा ले भाई, हाँ, इसकी बहन भाइयां के साथ प्यार बना रहो। हाँ? तन्नै तो इसका एक बार भी जात नहीं पूछी ना, जन्मदिन पर विश करा इसने तो फिर भी तेरे छोरे के जन्मदिन पर विश करे दिया था। कोई नहीं, ठीक सै जिसी सै, बढ़िया। जिसा भगवान तै हमने सब बुद्धि, मन्नै सब बुद्धि देने की जरूरत कोनी भगवान ने, वो सब बुद्धि तारता दे भगवान। वो कहो है ना भाई, मम्मी को सब बुद्धि दे भगवान। बेटा, मन्नै सब बुद्धि की जरूरत कोनी, इसी पागल कोनी, हाफ माइंड कोनी, जो तमने नू कहूँ हूँ। एटीट्यूड तो लोगां में, थारे में दिखा है, मेरे में कोनी दिखता। जो एटीट्यूड तम बोलण लाग रहे हो ना, एटीट्यूड, वो थारे में दिखण लाग रहा है, मेरे में कोनी दिखता। सोच सोच के तो तम बात बोलण लाग रहे हो, के बोलना है, आगे शुरू करते हैं, आगे शुरू करते हैं। चलो आगे वाली बात बता देते, सारी बता दें, ये तो जड़ है, ठीक है, समझ गया? कौन था जब थारे पर, थारे आए का धक्का मार देवांगे हम तो। ताम ही मेरे आओगे तो तामने घर का कोनी बेरा, बाहर का कोनी बेरा, क्योंकि मेरे वरदान ना, वरदान तो होगा घरां जब मैं बीमार थी। सच्चाई करण आला ना हमेशा ही जूत खाया करे। मैं तो शुरू दिन ते ही जूत खांदी आई हूँ, ठीक है। ठीक है, ये बड़े हो लेंगे, मैं बुरी बना दी तो कोई बात नहीं। मैं तो इस तरह ही हाथ जोड़ के आज भी कहूँ, बेटी तेरा घर है, कुकरे आ, कुकरे जा, तू ओड़ा हांसी फोन कर सका तो ओड़ा भी फोन कर सका है। मन्ने फोन करूँ तो तन्ने कहा मेरे को कोई फोन ही नहीं आते।